জয় শ্রীকৃষ্ণ, রাধে রাধে। নমস্কার প্রিয় দর্শক বন্ধুগণ, আমাদের এই রুদ্রবাণী চ্যানেলের পক্ষ থেকে আপনাদের সকলকে স্বাগতম জানাই। আশা করছি আপনারা সকলেই মূলত ভালো আছেন এবং সুস্থ আছেন। প্রিয় ভক্তগণ, আজ শনিবার মানেই কর্মফলদাতা, ন্যায়ের দেবতা শ্রী শনিদেবের আরাধনার তথা পূজিত দিন। শাস্ত্রে বলা হয়েছে, যে ভক্তগণ শনিদেবকে ভক্তি ভরে স্মরণ করেন, তার দেখানো পথ অনুসরণ করে জীবনে কর্ম ভালোবেসে করেন, নিঃস্বার্থভাবে সততা অবলম্বন করেন, তার জীবনের সমস্ত দুঃখ কষ্ট, কর্মফলজনিত বাধা আর অশুভ শক্তি ধীরে ধীরে লাঘব হয়। শনিদেবকে অনেকেই ভয় পান, কারণ তিনি ন্যায়ের কঠোর বিচারক। কিন্তু মনে রাখবেন, শনিদেব অন্যায়কারীর শত্রু, কিন্তু ভক্ত ধার্মিক মানুষের প্রিয় বন্ধু। শনিবারে ভক্তি সহকারে শনিদেবের নাম জপ করলে জীবনের কষ্টকর সময় ধীরে ধীরে সহজ হয়, সংসারে মঙ্গল হয় এবং সমস্ত পাপের বোঝা হালকা হয়। তো বন্ধুগণ, আজকের এই পর্বে আমরা এমন এক বিশেষ শনি মহারাজের মন্ত্রের কথা জানব, যে মন্ত্র যুগ যুগান্তর ধরে শাস্ত্রে এবং পুরাণ তত্ত্ব ভিত্তিতে দুঃখ নাশকারী, দারিদ্র নাশকারী মন্ত্র বলে উল্লিখিত করা হয়েছে। এবং আজকের এই শনি মহারাজের মন্ত্রটি কিন্তু ম্যাগনেটের মতো কাজ করবে, অর্থাৎ আপনাদের জীবনে সুখ, শান্তি, সমৃদ্ধি, ঐশ্বর্য, নাম, খ্যাতি, এমনকি শারীরিক সুস্থতাও কিন্তু বয়ে আনবে। যতটাই জর্জরিত অবস্থায় থাকুন না কেন, মাত্র একটি বার শনি মহারাজের নাম নিয়ে মাত্র 10 মিনিট শ্রবণ করুন এই আজকের মন্ত্রটি। দেখবেন জীবনে অকস্মাৎ এবং চমকপ্রদভাবে কিন্তু পরিবর্তনগুলি ঘটবে, যা কিন্তু আপনারা নিজেকে দেখে বিশ্বাস করতে পারবেন না। আপনারা প্রত্যেক দিক থেকে, সংসারের দিক থেকে বলুন, সন্তানের দিক থেকে বলুন, পজিটিভিটি ফিরে পাবেন। জীবনে সুখ, শান্তি, সমৃদ্ধি, ঐশ্বর্য বজায় থাকবে ন্যায়ের দেবতা, কর্মফলদাতা শ্রী শনি মহারাজের কৃপা। তো ভক্তবৃন্দগণ, আজকের এই পর্বটি একেবারেই ভুলেও স্কিপ করবেন না। অবশ্যই সপরিবারে শুনুন, তাতে আরো মঙ্গল হবে। সপরিবারে একাগ্র চিত্তে আজকে শনিবারের তিথিতে আজকের এই মন্ত্রটি জপ করবেন। পাশাপাশি অবশ্যই আপনারা এই মন্ত্র জপ করবার সময় পূর্ব দিকে মুখ করে বসবেন এবং আপনারা চেষ্টা করবেন ঘরের মন্দিরে কিংবা আপনারা যে কোনো শান্তি নিরিবিলি জায়গায় এই মন্ত্রটি উচ্চারণ করবেন, উত্তর এবং পূর্ব প্রান্ত কোণ ভিত্তি করে। তো সেক্ষেত্রে বন্ধুরা, যেইখানে তথা যেই জায়গায় আপনারা মন্ত্র জপ করবেন, সেই জায়গাটা পুরো এই মন্ত্র জপের মাধ্যমে কিন্তু নির্মল এবং সচ্ছল হয়ে উঠবে। তো বন্ধুগণ, আজকের এই পর্বটি ভালো লাগলে লাইক করবেন, কমেন্টে অবশ্যই লিখে যাবেন জয় রবিপুত্র শ্রী শনি মহারাজের জয়। ভিডিওটি আপন বন্ধু বান্ধবদেরকেও দেখার সুযোগ করে দেবেন এবং আমাদের এই কমেন্ট বক্সে লিখে যাবেন নিজেদের মনের কামনা বাসনার কথা। এবং রুদ্রবাণী চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করে নেবেন, অল অপশনে সিলেক্ট করে রেখে আমাদের পাশে অবশ্যই সবসময় সদৈব থাকবেন। তো চলুন, এবারে আমরা সকল সনাতনী ভাই বোনেরা মিলে একত্রে স্বভক্তিতে সেই শনি মহারাজের অক্ষয় মন্ত্রটি, পুণ্যমানের সেই মহাপবিত্রবান মন্ত্রটি জপ করা তথা শ্রবণ করা শুরু করি। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। জয় শ্রীকৃষ্ণ, রাধে রাধে। ওম শনিদেবায় চ বিদ্মহে ছায়াপুত্রায় ধীমহি তন্নো মন্দ প্রচোদয়াৎ। ওম শনিদেবায় চ বিদ্মহে ছায়াপুত্রায় ধীমহি তন্নো মন্দ প্রচোদয়াৎ। ওম শনিদেবায় চ বিদ্মহে ছায়াপুত্রায় ধীমহি তন্নো মন্দ প্রচোদয়াৎ। ওম শনিদেবায় চ বিদ্মহে ছায়াপুত্রায় ধীমহি তন্নো মন্দ প্রচোদয়াৎ। ওম শনিদেবায় চ বিদ্মহে ছায়াপুত্রায় ধীমহি
तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे
छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्।
ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दः प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दः प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दः प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दः प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दः प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दः प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दः प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दः प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दः प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दः प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दः प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दः प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दः प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दः प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दः प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दः प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दः प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दः प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि
तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे
छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात्।
ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दः प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दः प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दः प्रचोदयात्। ॐ शनिदेवाय च विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दः प्रचोदयात्।